ये रे मेरी बहू बना दे राम गुलाबो छोरी ने। रे मेरी बहू बना दे राम गुलाबो छोरी ने। अरे, फेर बजा दी। बार बार बजावे मेरी, या मकान मालकिन क्यों ना खोलती रे? और सारे यो घंटी बजाण लाग रह्या सै। किस तै मिलणा सै? मना मैडम तै। फेर तन्नै मैं मैडम दिखूं सूं? पहले मन्नै न्यू बता, तू घंटी कौन सी बजा रह्या सै? ऊपरली। अरे कौन सी घंटी बजावे सै? या। अरे या ना बजावे, या बजा या। बजा, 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 बजा। अरे बजाए जा, बजाए जा, बजा, बजा। मैं भी आज देखूंगा क्यूकर चैन तै बैठेगी। सर खा रख्या बैरण नै, बेरा नी क्या क्या के ऑर्डर करे जा सै। बजा, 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 बजा। आण दे आज इसने। देखो, आज तो बारे वाली ने देखूंगा मैं। लठ दे रख्या सै। भाई, ये कपड़े तू ए दे दिए मैडम तै, मन्नै क्यों परेशान कर रह्या? कपड़े तो तन्नै देणे पड़ेंगे, पर तू न्यू कर, घंटी बजा, घंटी बजा। मन्नै क्यों परेशान कर रह्या? तू ए दे दिए मैडम तै, मन्नै औरां के भी कपड़े देणे हैं। अरे तू औरां का पाछै दिए, तू घंटी बजा, घंटी बजा। कौन है जो घंटी खड़का रहा है? बंटी, क्यों खड़का रहा घंटी? पता नहीं कौन सा। मैं कोन्या, यो देख, तेरी माँ का देवर है। ओ मैडम, बैठी बैठी टीवी देखे जा, देखे जा फैशन शो। तन्नै मैं दिखवाऊंगा टीवी फैशन शो, मैं करवाऊंगा तेरा शॉपिंग, तन्नै मैं बनवाऊंगा मैडम। अरे भाई, ये कपड़े तो चुपचाप मेरे ते दे देंदा, घंटी बजानी जरूरी थी? अरे हमारा वो किराएदार, वो आधा वो मेंटल। हम क्यों मेंटल कर दिए जी? तड़के तै पकड़ रख्या, घंटी बजवा बजवा के हालत खराब कर दी। बड़ा हराम कर दिया मेरा। ल्यो जी अपने कपड़े, चाहे तो उसने बदल दो और चाहे मन्नै बदल दो। मेरी तेरी राम राम। ए भाई धोबी, भाई न्यू क्यों जावे तू? ए भाई, मैंने तेरे ते बार बार काम। मैडम जी, एक आधा काम मन्नै भी बता दे, मैं भी कर दूंगा। चल चल, अपना काम कर। बजवाए जाइए बार बार घंटी। बड़े, ओ भाई, धौली चल, यो बस का जो टायर चुराया ना अपना, छुपाना भी है। हाँ, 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 क्यों, चल ना भाई। हाँ, चल। चल, चल, चल। हाँ, चल। बड़े, हाँ, और छोटे। घंटी के टाप के ला ले, ये जो बस की जो अपन टायर चुराया ना, हाँ, हाँ। छुपाना भी तो है। चल, हाँ, चल। कोई बात नहीं, घबरावा नहीं, इसका तो मैं टॉप गियर लगा लूँ और इसकी रेल बना दूंगा। अरे रुक, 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 अरे रुक, रुक, रुक। हाँ। और देख घंटी। हाँ, घंटी चल फिर बजाओ फिर। हाँ, चलो घंटी। हाँ, चल फिर। ए, 2 मिनट रुक रे। आ जा फिर घंटी। हाँ, हाँ, चलो, चलो, चलो। आ जा। चल। आ जा फिर बड़े। चल, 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 चल। अरे छोटे। हाँ। आज तो बजा दे फिर मैडम की घंटी। तो फिर बजा दे फिर बड़े, तू ही घंटी। ना, ना, तू बजा। तो मैं बजाऊं? हाँ, बजा, बजा, बजा। शाबाश। मजा आ गया। एक तो बजा, तू बजा, तू बजा, तू बजा। अच्छी ना, मजा आ रहा, मजा। एक बार मैं बजाऊं, रुक जा। हाँ, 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 बजा, बजा। अब मैं बजाऊं, रुक जा, एक बार। अरे फेर बाजगी घंटी। घंटी वाले नमा तो होगी। तो जी बड़ा। यो बजावै था घंटी। अरे ओए, मैं तो पूछूं, वहाँ बताओ। हाँ। तू था? ना, ना, यो था छोटा, यो। ना जी, यो था जी। यो बजावै था। यो, यो। अरे, ओ जंगलाती आदमी, ओड बड़ा खागड़ होके तन्नै शर्म नहीं आंदी घंटी बजांदी आने? नहीं, नहीं, यो छोटा बजावै था। अरे छोटा, तू बजावै था? ना, ना, मैं नहीं बजाऊं था जी, यो ही बजावै था। थमनै शर्म नहीं आंदी लोगां की घंटी बजांदी आने? अरे ओए, मैं थमनै कुछ नहीं कहता। अच्छा। हाँ, थम बार बार, हाँ, मेरी क्यों बजाओ हो? हाँ। मैडम की बजा लो ना। हाँ। के? के? तरली। तरली? तरली के? घंटी। अच्छा। अच्छा, नहीं बजा ना, हम घंटी। चल, अब बजा छोटे। कित रहेगी? तू। हाँ, बजा ना, हाँ, चल, चल। बजा। तो जा बे, बताऊं तन्नै मैं। चल, चल, बजा, बजा और बजा। बजा, बजा। ओए! तन्नै घंटी बजाणी भी ना आती। हैं? मेरे बाळक रोवै हैं? इसा कुण सा पैदा हो गया भाई? जानकी दास के बाळक रोवै, जानकी दास तै डर नहीं लगता? चल देखूं। बापू। के बात बेटे, के बात है? बापू, यो जो बंटी है ना बंटी, इसने मेरा या भी मारा, या भी मारा, हैं? या भी मारा। ओए, मन्नै कद मारे थारे? क्यों झूठ बोलो हो? बापू, इसने ही मारा मेरा। अरे ओए, कौन सै तू? बंटी हो चाहे घंटी हो, जानकी दास के बाळकां कै हाथ ला दिया, तेरी हिम्मत क्यूकर हुई है? सुण रे केसारी बरगी मूंछां आळे, मैं इन पै बजवाऊं था। के बजवावै था? घंटी। घंटी तो अपणे घर की बजवा ना, औरां की क्यों बजवावै? तो बार बार मन्नै दुखी करै। वो मैडम का सौदा, मेरे क्यों लत्ते डाल रखे हो? अरे ओ रीछ के रीछ, 2.5 किलो तू दलिया खावै, 36 रोटी खावै और छोटे भाई नै पिटवावै रे, शर्म आनी चाहिए तन्नै। या तो बजेगी घंटी, म्हारे बाळक बजा ले, तेरा के नुकसान सै, म्हारे ना बजावेंगे, कोई और भी तो बजावेगा। फिर एक काम करे ना, अपनी बजवा ले। के? घंटी। बेटे, म्हारी तो बुढ़ी होकर टूट गई, इसलिए ये बाळक जगह जगह नई नई कै हाथ लावै हैं। अतः नई नई का कदे करंट खा बैठेंगे, न्यू कर टूटी और दे दे, झुंझुना समझ के बजा लेंगे। अरे खेल लेण दे, तेरे घर तै के जावै, बाळक बजा जाएंगे। हाँ तो फिर मैं कद नाट्या, मैं भी तो बजाऊंगी हूँ। हाँ बेटे, अब सुणे। हाँ। हमने तो अपनी के कनेक्शन कटवा दिए थे। कनेक्शन कटवा दिए? अब बिजली का बिल घणा आवै था। अच्छा। इब ये बाळक औरां की बजावैं, पहले लोग म्हारी बजाया करते। भाई, एक बात है, थम तो कदे बजाओ और कदे बजवाओ हो। अब न्यू समझ ले, हम तो कई जन्म तै लुंगाड़े ला ले हमने। खानदानी लुंगाड़े। हाँ, मैं न्यूए बजावां, न्यूए बजावां। दवाड़ वाली नाराज नहीं होंदी। तेरे कुण सी फांसी आ रही है? पर न्यू करो, थम भी बजा लो घंटी। बजा ले। मैडम की। बजा ले। बजा ले। अरे बेटे, जी सा आ गया। बेटे, आजा सारे बजाओ। चलो, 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 बेटे, चलो। अरे, जी सा आ गया, जी सा आ गया, जी सा आ गया, जी सा आ गया रे। बस बेटे। हाय हाय, कड़ै मर गया यू बंटी? बता, यू क्यों नहीं खोल रहा दरवाजा? कित मर गया? अरे, कती सिर भी पाटण हो रहा। अरे, इब क्यों ना आंदी? ले जा इन्नै भी चबारा में अपने रिश्तेदारां नै। रख कड़ै रहेगी। ए, यू बंटी पता नहीं कित मर गया। बता, यू खोलदा क्यों नहीं दरवाजा? सिर भी कती पाटण हो गया। सुण ले मालकिन, देखे फौजी जा रहे फौज में, अर तेरी आवै घणे बजाणिये। के? घंटी, अर तेरी मेरी कोन्या पार पड़ेगी, अर नहीं तो मजबूरी में मन्नै भी बजाणी पड़ जाएगी। के? घंटी। रे मैडम सुण ले, देखे मजबूरी में मन्नै भी बजाणी पड़ जाएगी तेरी। के? घंटी। अरे यो देख, यो देख, तेरे रिश्तेदारां ने फेर बजा दी तेरी। के? रे घंटी, अर मन्ने ही खोलणा पड़ेगा। तू के चुबारे में तै उतरे चंदकिरण की जूं। अरे टोके से मोड़े, न्यू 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 के करा, मैडम की ता। मैडम जा रही है तेरे जीजे गेल्या, तू बता के काम आया? जीजे गेल्या? उसका पिछला बिल बकाया रह रहा, वो बिल लेण आया मैं। बुला मैडम ना। मैडम ने बुलाऊं? हाँ। मैं क्यों बुलाऊं? अच्छा रा, तू मैडम ने ले फट दे ही बुला का। मैं ना बुलाऊं, बजा ले उसकी घंटी। ले, बुझा दी मैडम की घंटी। राम राम दोस्तों, आपको हमारा एपिसोड कैसा लगा, कैसा नहीं लगा, कमेंट और शेयर और सब्सक्राइबर ज़रूर करना, ताकि आपके लिए अच्छे अच्छे एपिसोड हम लेके आएं। ये हमारे सुरजीत भैया। भाइयों, राम राम। मैं हूं आपका सुरजीत कुमार हरियाणवी। ये मेरा बड़ा भाई देसी जी, बहुत अच्छे कलाकार हैं, मुझे बहुत अच्छा कोऑपरेट किया। मैंने एक फ़ोन किया, एकदम से अपनी शूटिंग छोड़ के मेरे पास आए। मैंने कहा thank you बोलता हूँ, thank you. और प्लीज़ हमारे हर प्रोजेक्ट को लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर करना प्लीज़। हमारा एक साफ सुथरा प्रोजेक्ट है, प्लीज़ भाइयों, राम राम। और अगर हमारे से कोई गलती होगी हो जाने अनजाने में, तो हमें माफ़ कर देना। हम आपके अपने भाई हैं, छोटे भाई हैं। तो सभी को हमारी पार्टी की तरफ से और सुरजीत हरियाणवी की तरफ से मीठी मीठी हाथ जोड़ के राम राम।